आम हाँ खा तो गजब मजाक कर लीजिए कने आप लोग कतरवा अरे आम हो का बा फाड़ा में जा रखले बा ये जाके अपन बहिनी के दूध गाम ले लियो एने कछा कतरवा तार बड़वे करबे तो हम काहे पहनिए त नहीं द ए भौजी बाप रे बाप इतना भूख लाग रहल आ घर में देखो तो सब चीज खा के एकदम फिनिश रहता हम आम सोचनी 3 गो खा लेबे नहीं वो तो खोले बनी आ जल्दी जल्दी खा लेते वाह कितना मीठ लगा कम देख मतलब देख लो कोई सा सीजन में जो आम मिलेला ओकर स्वादे अलग रहेला क्यों देखो तो खा का है भौजी का चोरावा बता दी कुछ ना जी का बोले हाय आम देखत ले ले बाड़ू दो ना एगो आम हां खा तो गजब मजाक कर लीजिए कने आप लोग कतरवा अरे आम हो का बा फाड़ा में जा रखले बा ये जाके अपन बहिनी के दूध गाम ले लियो एने कछा कतरवा तार बड़वे करबे तो हम काहे पहनिए त नहीं द ए भौजी हजा हाथ में देखाव अरे कुछ ना हो जी हाथ में देखाव ना हाथों में मेहंदी लगल बा पहिले चा भतर देखत मुंह हो पुली हजा लागल बा गम कत द द का हम दो हमरो के खाए दो का तू हो देवर के जान ले ले बड़ू रोजन गई नहीं क्या खतन हम जाना तन महकत ऐसा ही दए भौजी त जाना तो नहीं हमरा भूख लगा और खिया ना दो ना भगनी भौजी अरे का कहले बड़ू दो हो मत देखत फाड़ा में हो ले ले बड़ू एगो देखत नहीं बड़ कोने फड़वा में लोग अरे हत हत को देखो ना कत हत को अरे हत हत को बोलब झूठ अरे देबू अरे भौजी हम छीनिए के खाई ए भौजी लाला चावा मत हो अरे जान की नहीं है सर अपने हमरा भूख लागल बा मुंह बगे कइले बनी मैं हत्ती निकलो आ मैं कुल का खा बोलू तू बताबो तोनी को कहां से इतना जोश आ गल जी चोकर चोकर के बोले लगे अरे मैं हम है देखत नहीं कुल मैं बच्चा भी बोल बताबो मन खाए वाला चीज होता मन खाई ना हमरा के नहीं पूजा सकत नहीं खे हम कहां से दी जात हम देख माई जे कहत कि ना माई ए बौना 1.5 फीटा कम ना हो नटूरा बड़ा थैया ने के औरी न तो झगड़ा लगावता तो जा नती कोई दे हमरा फर्क ना पड़ेला ओहन तुम हाथो लुकवा ले का कोई तुम झूठ बोलता ना मम्मी जी का करतन जी अरे इधर सूत के उठने नते जो बैठल बने बाप रे बड़ी जोर के प्यास लागल बा ए मम्मी जी हैं हो केतना जीप चटोरी नाइल बड़ी जी लगत है कि नहिरा में कोनो चीज से मतलब कहा तना अन पानी से दर्शने ना ओकरा के भइल ह जैसे अरे हाँ हो काल है नु बड़का बबुआ आम ले रहे 3 किलो आमा कुल का हो गेला कोई घर में को ना मिलल हमर गुलाम खा गई है ना और देखत नहीं की अही रे रामा अरे ना कहला कि जेकरा के का कहल जाला कैसे त एसर ना देखे के ना त केसर देखे मिल गइल त समझे में नहीं आवत कि कैसे ओकरा के यूज कइल जाला समझ गई ना जाना तड़ू नैहर में ओकर लागत खाए के नहीं के मिलल यही से उतना आउ ये जब मिलत त लाला छछनी में न छले कौन चीज खा लेती त मोटा जेती कौन चीज पहिर लेती देखा तड़ू तब तो बात नहीं अभी साड़ी किन कभी कद नहीं लेबे मार पहिर के झमक अरे माई और का हुआ हुआ मांगत नहीं बैठ के खाता रही निक है और कहू मत बाबू देखले नहीं कि जी खाए पी ओकरा के ढेर नु ले ले बड़ी एक फाड़ मैं कहले भैया ले रन 3-4 किलो मैं खाता ही बता हमरा के ये चटनिया हम सुबह गोइनी घर में देखो ना लागत नु त चोरा के धइले रहले तबे नु खातिया अभी चावल के बाड़ी कहनी है कि जाके देखा तनी दूर खाएम तो कहलिए ना कि कहां हम तो कुल झर गइल ए कहली आई हो ये गहू ना मिलल बताओ है ने आ कहां बा गुंजे ना रे काहे ना हम ने की जानत कहां नतिया के कहत त कहत हमारे हमरे लगा तोरा ना त अपन भीतरिए रखेलन समझ गई ना भीतरिए कौन चीज बा और कोनो घर में परिवार नहीं के कामा जी हां वो दे तो नहीं खाना वही में लिया के हम का करे हम को घर रखी चोरा के लुका के हम तो कहतन ज्यादा दूगो पतोरा खासन पियसन उलावे लन खली बस बताओ भाई हम हमरा भूख लागल बा बड़ी जोर से बताओ आ कहां बिया हां वो जे दुवरिया पर देख न जाके चलता तो देख चल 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 हाय आवे देबरे गुंजा ना कुकर मारतन तो पचक के जाता 4 गो खइले हमने का हो का करता कुछ ना जी पानी पिया तनी ए जी ने आईने को बात करो से का बताओ देखिए ये घर में हमरा कुछ खाए के त मिलते नहीं के इतना दिन से हमरा मन करता आम खाए के ना तो बिहार की लियावे नहीं त काई ने कहां ले के ध देनी कि हमरा देखौ के ना मिलेला अरे होता नहीं आम रहे मैं खा गइलू खा गइनी त का भइला म आम आइल घर में हम तो देखलाओ ना खिजी
अरे बाप रे बाप 2.5 किलो आम आई रहे वो आमावा कुल का हो गइल ठीके रहो कहतनी मेहरारू ना निमन लागी रहो माई के अपना देलो हमरा माई भौजाई राउ इत भाई सब जन मिल के खा लेलो हमको तो देखो हम एको बार चीखबो ना कोई आमे सीजन में कैसन माई बिया दू आंखा के हमर मेहरारू के ना खियले हिय हाय ओकर का जातन तब हम बताओ तनी और 2.5 किलो जातन तब ना हम बुढ़िया का बताओ तनी चली तो हम का हम करतिया एक बात कही पूछी मत मम्मी से काहे पूछत है छोड़ी जाई दी कहां ना पूछब और दूसर ले ले आए मार जा अभी तो तोहरा के देबे के चाहिए ओकरा के खाए के ना बताओ हां लेकिन दूसरा आम लिया देबी तो चुकी आम खाती का झगड़ा कर खुद के गलती कइले भी त हम पूछब ना जो जी ना मत पूछी ना जाई दी काहे ना पूछियो पूछबे करम बतावा ना वो गलती कइले भी त ना हम पूछब जा दी हम दूसरा आम का लिया बदला खा लेम दूसर कहां के खा ले जातन तब हम बुढ़िया के पूछत तनी कि कहां कइले हिया का कोई ना कइले हिया ठीक ना पूछा जा सबसे बढ़िया जा ना हम तो खइबो करिए लहरो लगा देनी अब ओने जाके टूटा टूटल अपने हम लड़ा जा हम काम तो कोई हम खइले ही नहीं कि नो देखले थोड़ी ना वो होगो देखले बाटे देवरा अगर वो बोले तो उनकर मुंह में ना कुछ हुरिए दे हम जान तो नहीं खा और मोर से आगे थोड़ी ना जल जाई हम बाप रे बाप भाई बतावा ओ डिब्बा में घी उधर रानी घीवा नहीं के अब हम का करी हमके तो समझे में नहीं के आवत हां अका जने बड़कियो कहां बिया का जने उहे खइले बिया त का कइले बिया दम हमरा के त जिए ना दे हम धइले नहीं त हित ना तक खातिर बड़की का कहत हैं जी का कर रहे सुनता बाप रे सूतल रही तनी आरामो करे के एकदम मतलब नहीं के चैन मिलत ना काहे अब घर में इज्जत आबरू खातिर कोनो सामान ना न रही बताओ उतना घी उरला कुल खा के हम वैसे ही पपड़ी मिठाई धल रही त कुल का धीरे धीरे खा के कहत से मुंह से लेके भागुल त का लेके भागुल भुंजा में मिला घर में हम कुछ ना रहे दे कुछ ना अब देखिए से तोहनी के हम बताओ तो खइहा सन घी खइबू सन आई थी ना अरे मैं खा गइली मैं खा गई हम नती ले जाके हम वही किचन में रख देनी हम घी आया आम खतन तहार के खा गइल कहत क्या हमार वाली के मैं मुंह खा गइली बताओ ना आई हो करम बताओ हम रर मेहरा हुआ हां तब मेहरा रिंग कर पाके अब घीवा के खुद खा के खत्म कर लिया तो अपन ना कर लिया 10 के लारा लगा देली है ना हां बोला जे झूठ खूब बोली छोटका रोत कि ना कहत दे माई भौजी हम खाते मंगनी त ना दे बाबूजी के रोला देली कैसे रो के बोलत रहन आए आम ओकरा खातिर बढ़ के बा बात सुधार दे जिप का सुधार दे बुझा तो कर नहीं हन खा खा के मोए अपने ओकरा के दोस्त दे तरिया अपने माई ने देखा पूछा तो वे खइलो यार राणो का नहीं खे मिलल भत कटनो के ओइसन हमर मेहरारू ना है ठीक ना उतना ओकर दम घर में सा दोस्त मत दया हां बाप ए नती वही कितना चौक आइल बड़ी ना हां आज उतार देले बानी न त मेहरारू माई कुछ नहीं के माई के बच्चे पे विश्वास नहीं के अब मैं हरिया लहरा देते तो ढेर विश्वास हो जाता गे सब हो जली मेहरा नती कहिगा अरे अपन भाई खाली नहीं अचार दे तो वो अचार उ खा गइल ओसे ही पपड़ी मिठाई लगले तो मिठाई खा गइल मोर घर दुआरा में ओए खा गइल त हम लोग के बाप रे कितना ही मतलब हम पार्टीशन में बोलत हन हम खतनी होना रार भैया नहीं खाई वो तो हमें पार्टीशन में इतना ना बोलेलन ओकरे में उगड़ा धो के फेंक दी त ना नती मिली हन हम जले ना त ऐसन जमियन उता नमक चटा के मुंगा देले रहते हम बहुत तू जानता रू एक भाई बेटा रह त हम ठीक रहे जोन बात तू कर बुझाए ठीक ना अरे भाई पूछ बता ते करके के हम खइले बा हमरा के खाइया से जी पूछे करले पूछ यार रहा मेहरारू औरी के खाई एक आहू ना मिलल जे वे बड़ी हतुआरी पर लेकर बैठल बड़ी थान में खूब मारी चाभा तरी लेके हो गइलू बताओ कदम तनक के अब बोलिए बन हो गइल बोले के नहीं के अब बोलिए बन हो गइल अब तो मुंह बना लियन बानर लेखा जो अपने हरिया पूछ रजनीत करत दिया कहां बड़ी रे जा बोलाओ धक के मिलाओ अपन छोटकी माई ना पूछी चल का हो? का कहतिया हमने क्या पूछ खइले ना, बन पूछ जा ना। तराम नहीं के मिलल अपने माई के क्रिया खा के कहत नहीं के मिलल अपना माई के क्रिया काहे खाई एगो आम खाती बोली त काहे हां काहे अरे काहे जो पहले एगो बात काहे कही झूठ बोली? हमरे पेट में भरसाई समाइल बा एगो- तो मुंह पे ताला लगल बा का एगो तू खाता रू ले जा बैठ जा तेरू फाड़ में लेके हमर जा खाइल ना देखो तो हम देखे तोरा नहीं हम बताओ तनी माई तब नहीं लगा झूठ बोले सिखतिया जोरे बुढ़िया बुढ़ कुटनी तो काले में उठा के रख देता रोज पे रोज सुकून मिल जाए काले में उठा के तेरा पापा कुछ पानी अरे, ये कुछ ना ना जी तो पहले ये बोल खइले कि ना रे बोल खइले कि ना खइले बोल ए वो कोई नहीं हो तू काहे झूठ बोलत रे
एगो बोल का खेले एगो खतरी फार में लेके लेके लड़का बैठा देखल रही। उला भी झूठ बोलत है एक झूठे खानदाने बोले वाला होगे एक माई बाबू झूठ बोली लइकवा ई ना करत यो कि आम ना देत नहीं त कहते गए भाभी चुम्मा देबो गत ई अपने भैया के नहीं खालो का अच्छा बताओ चुम्बा मांगा दे काट सुनी मतलब छोड़ के मारतन जी कहां ना मारे तो झूठ काहे के बोलबे काहे घर में समय के हमार ओ सही तोर लाशा के बताओ ताई ना। ओ सही लाशा हां बुढ़िया तू जबले जीवे फिर होई में हमरा के तू मत झूठ बोल तो आ जाओ उठा के लेके चल जा चल पहले चल बुढ़िया हम तो खाओ खिया दे तो खाओ ठीक ना तो बड़ा सटना होता आज छिपलिया लेखा अरे दोनों दोनों के झगड़ा ही हम जा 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 बोले के बोली हम दोनों लड़की बात करे झगड़ा ही करी चलो चल पहले चल नती उल के सामान मार तो रहा मार के देखा तो ना गड़ा नु खट पर नु हां तू मैं मावा खा गली तमाई ओए कुल के साथ रहब कि हमरा साथ रहब देखो हमें के चलते में का घंटा मरला चल आओ फिर हमरा के बस ना जाए ना ना जाए मत जाए आवे। जाए जाए हां तो चल चल जल्दी आ ये कोई दिन बाहर सुतिया ना पिऊ जा कोई हो ले घर